अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अवी ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अवांजी ख़िदमत में प्रोग्राम पेश कजे थो ख़बरुनि जी दुनिया। 13 जुलाई 2025 आचर जे ॾींहुं प्रोग्राम ख़बरुनि जी दुनिया साण करे आऊं अवांजी ख़िदमत में हाज़िर आवां पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। सभ खां पहिरियां पेश करियूं था ख़ासि ख़बरूं। सिंध सभा जो सरवाण सिंधी इनाम अञा आज़ादु न थियो। संसद आज़ादी लाइ मुख़्तलिफ़ शहरनि में एहतिजाजी मुज़ाहिरा। ज़मीननि जी नीलामी, सिंधु दरिया मथां किनारनि जी अॾावत, सिंधु जे वहिकरनि ते बंद ॿधण ऐं इंतिहा पसंदी ख़िलाफ़ जसाफ़ पारां बुख हड़ताली कैंप क़ाइमु। क़ौमी अवामी तहरीक पारां आबादगारनि जे पाणी खोड़ ख़िलाफ़ थींदड़ एहतिजाजी मुज़ाहिरनि में भरपूर शिरकत जो ऐलान। हाणे पेश करियूं था तफ़सीली ख़बरूं। सिंध सभा जे सदर सिंधी इनाम जी आज़ादी लाइ एहतिजाज जो सिलसिलो जारी आहे। मुख़्तलिफ़ शहरनि में एहतिजाजी मुज़ाहिरा कया पिया वञनि। सिंध सभा कोरंगी पारां ॿिए ॾींहुं बि सिंधी इनाम जी आज़ादी लाइ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौक़े ते ॻाल्हाईंदे बाग़ी मशहूरी ऐं ॿियनि चयो त सिंधी इनाम खे इन करे खंबे गुम कयो वियो आहे ऐं बाद में कूड़नि केसनि में फासायो वियो आहे जो हूअ ॻोठ लगारे बजराणी में थींदड़ ज़ुल्म जे ख़िलाफ़ एहतिजाज करे रहियो हो। हुननि वधीक चयो त फौरी तौर ते सिंधी इनाम खे आज़ादु कयो वञे। सिंधी इनाम जी आज़ादी लाइ अॼु कराची प्रेस क्लब आॾो मंझंदि जो 3 वॻे एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वेंदो। आकिब चांडियो, आमिर मगसी, तालिब बशीर शरफ, फराज़ चांडियो, आज़ाद यूनस चांग, शाबान चांग, आमिर लतीफ़, शुएब चांग ऐं ॿिनि जी आज़ादी ऐं सिंधी इनाम जी आज़ादी लाइ अॼु एहतिजाज कयो वेंदो। सिंध तरक़ी पसंद पार्टी तालके सिजावल पारां मंशा जी रोकथाम लाइ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। मामू लाडू चौक खां एहतिजाजी मुज़ाहिरो शुरू थियो। नेशनल बैंक वटि जलसे जी सूरत इख़्तियार करे वियो। एहतिजाजी मुज़ाहिरे जी अॻुवाणी STP जे मरकज़ी वाइस चेयरमैन निसार अली कीरियो, मरकज़ी इंफॉर्मेशन सेक्रेटरी इम्तियाज़ समो, ज़िले सिजावल जे सदर मोहम्मद जुमन सिंधी, ठटे ज़िले जे सैयद जलाल शाह, अब्दुल गनी मल्ला, अब्दुल वाहिद ख़ासखेली, अब्दुल करीम पलीजो, अशरफ तहीम, मुमताज़ लगारी ऐं ॿियनि कई। उन मौक़े ते अॻुवाननि जो चवणु हो त मंशा जे विकिरे में पुलिस जी ख़ामोशी या मुबियना मिली भगत नौजवान नसल खे तबाह करे रही आहे। अॻुवाननि SSP सिजावल खां मुतालबो कयो त मंशा जे कारोबार में मुलविस वॾनि डीलरनि खे फौरी तौर ते गिरफ़्तार कयो वञे। मंशा जी वबा ते संजीदा नमूने सां कंट्रोल कयो वञे। STP पारां ज़िले पुलिस खे 15 ॾींहंनि जो अल्टीमेटम ॾींदे ख़बरदार कयो वियो त जेकॾहिं मुक़ररु मुदे अंदरि मंशा ख़िलाफ़ का बि अमली कार्रवाई न कई वई त SSP आफ़ीस आॾो मरण घड़ी ताईं बुख हड़ताल कई वेंदी। समारोह में सीनियर सहाफ़ी खीमचंद माली ऐं संसभा सरवण माली ते इरिगेशन अमलदारनि पारां कातिलाणो हमिलो करे धमकियूं ॾियण ख़िलाफ़ एहतिजाजी रैली कढी वई। उन मौक़े ते मुज़ाहिरनि जो चवणु हो त इरिगेशन SDO कुनरी सलीम ऐं दारोगो आबादगारनि सहाफ़ियुनि खे हिरासां कनि था। सहाफ़ी खीमचंद माली ऐं संसभा ते हथियारनि जे ज़ोर ते फायरिंग कई वई। एहतिजाज कंदड़नि मुतालबो कयो त अमलदारनि खे फौरी तौर ते मुअतल करे जांच कराई वञे। IBA टेस्ट पास उमेदवारनि मास्तरी जा ऑर्डर न मिलण ख़िलाफ़ हैदराबाद प्रेस क्लब अॻियां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। औरत उमेदवारनि एहतिजाजी मुज़ाहिरो कंदे फौरी तौर ते ऑफर ऑर्डर ॾियण जो मुतालबो कयो। कराचीअ जे सचल ॻोठ में बिजली जी हथरादु लोड शेडिंग ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो, जंहिंजी अॻुवाणी गुल मोहम्मद खुहावड़, हक़ सरदार ऐं ॿिया करे रहिया हुआ। उन मौक़े ते अॻुवाणनि चयो त के इलेक्ट्रिक इंतिज़ामिया हथरादु लोड शेडिंग करे असांजो जीअण जंजाल करे छॾियो आहे। जॾहिं त बिल क्लियर आहिनि उन बावजूद बि लोड शेडिंग कंदे
असां सां नाजाइज़ी कई पई वञे। हुननि मुतालबो कयो त हथरादो लोड शेडिंग फौरी तौर ते ख़तमु कई वञे। ख़ान वाहिण भरिसां देहात जे रवासी नेकमर्द हाकिम अली भंड दुकान ते भञडाह ऐं हमले ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। उन मौक़े ते हुन मुतालबो कयो त फौरी तौर ते जवाबदारनि ख़िलाफ़ कार्रवाई कई वञे। मेहड़ जे मेन इंडस हाईवे रोड तां पेट्रोल पंप तां ॾींहुं ॾिठे मैनेजर खे गोली हणी फुर कई वई। फुर वारे वाक़े ख़िलाफ़ शहरी इतिहाद जे चेयरमैन नियाज़ अली ॿुरड़ो मज़मत कंदे जवाबदारनि जी गिरफ़्तारी जो मुतालबो कयो। हुन चेतावनी ॾिनो त बदअमनी ते ज़ाब्तो न आयो त एहतिजाज जो ऐलान कयो वेंदो। काज़ी अहमद में IBA टेस्ट पास GST उम्मीदवार ऑफर ऑर्डर न मिलण ऐं कराची में पंहिंजे हक़नि जी हासिलात लाइ एहतिजाज कंदड़ उम्मीदवारनि सां यकजहती लाइ हथनि में प्ले कार्ड खणी एहतिजाज कयो वियो। एहतिजाजी सरबराही इमरान मल्लाह, ज़ुल्फ़कार अब्बासी, नदीम रिंद, ज़ुल्फ़कार ख़ासि अली, मसरूर लाखो ऐं ॿिया करे रहिया हुआ। उन मौक़े ते अॻवाननि चयो त सिंध जे वॾे वज़ीर ऐं तालीम वारे वज़ीर पंहिंजे इलाइक़े में हार्ड एरिया ॼाणाए 33 मार्कनि वारनि उम्मीदवारनि खे भर्ती करे पंहिंजनि खे नवाज़ियो आहे। असां 40+ वारा रोडनि ते चइनि सालनि खां वठी एहतिजाज कंदे धिका खाई रहिया आहियूं। असांजूं उमिरियूं बि वधी वियूं आहिनि, पर उन बावजूदि नौकिरी नाहे मिली। उन्हनि चयो त असांखे फौरी तौर ते आर्डर ॾिना वञनि। जसकम ऐं जसाफ ज़िले दादू जे अॻवान जसकम ज़िले सदर मंसूर जमाली, जसाफ मरकज़ी ऑर्गेनाइज़र दरिया खान पंवर, जसाफ ज़िले चीफ ऑर्गेनाइज़र सालार सोलंगी, नियाज़ चना ऐं दादू जे समूरनि क़ौमी कारकुननि ते दाख़िल कूड़नि केसनि ख़िलाफ़ जसकम मरकज़ी इंफॉर्मेशन सेक्रेटरी दीदार शाम, ज़िले सदर मंसूर जमाली, जसाफ मरकज़ी ऑर्गेनाइज़र दरिया खान पंवर, आरिफ लगारी, सदाकत शेख, सालार सोलंगी, जसकम जामशोरो जे अॻवान महबूब ओठो जी अॻवानी में सिंध जे क़ौमी शाइर उस्ताद बुखारी जी मज़ार खां दादू प्रेस क्लब ताईं पैदल मार्च करे एहतिजाजी धरणो हंयो वियो। धरणे में दादू पुलिस ख़िलाफ़ नारेबाज़ी कई वई। धरणे खे जसकम जे मरकज़ी इंफॉर्मेशन सेक्रेटरी दीदार शाम, मंसूर जमाली, दरिया खान पंवर ऐं ॿियनि ख़िताब कंदे ऐं मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त दादूअ जे पुरअमन जसकम ऐं जसाफ अॻवाननि मथां कूड़ा केस दाख़िल कया विया आहिनि, जंहिंजी मज़मत करियूं था। हुननि चयो त दादू जो अमन तबाह आहे, रोज़ चोरियूं ऐं फुरूं थी रहियूं आहिनि, शहरी महफ़ूज़ न आहिनि, शहर में मंशात पुलिस जी सरपरस्ती में सरेआम हले पई, पर पुलिस वरी सिंध जे मसइलनि शहर जे मसइलनि ते एहतिजाज कंदड़ जसकम अॻवाननि मथां केस दाख़िल करण में पूरी आहे। हुननि चयो त पुलिस पंहिंजो रवैयो दुरुस्त न कयो त DC दादू ऐं SSP दादू जी ऑफिस अॻियां धरणा हंया वेंदा। जैकमाबाद में शहरी इतिहाद जी सुप्रीम काउंसिल जो इजलास थी गुज़रियो। इजलास में शहर जे मसइलनि जे हल लाइ एहतिजाजी तहरीक हलाइण जो फ़ैसिलो कयो वियो। शहर जे सियासी, समाजी, दीनी ऐं क़ौमपरस्त तनज़ीमनि ते मुश्तमिल शहरी इतिहाद जैकमाबाद जी सुप्रीम काउंसिल जो अहम इजलास सदर मोहम्मद यासिर अबड़ो जी सदारत में अबड़ा हाउस ते मुनक़िद थियो, जंहिंमें मुख़्तलिफ़ सियासी, समाजी ऐं दीनी अॻवाननि ऐं शहरियुनि वॾे अंग में शिरकत कई। शिरकत कंदड़नि पंहिंजे तक़रीर में चयो त जैकमाबाद जी अवाम बदतरीन हालतुनि में जीअण ते मजबूर आहे। शहर केतिरनि ई मसइलनि जे वर चढ़ियल आहे। बदअमनी चोट चढ़ी वई आहे। ॾींहुं ॾिठे जो हथियारबंद दुकानदारनि खां फुर करे रहिया आहिनि। वापारियुनि खां भतो वठण जा वाक़िया वधी विया आहिनि। इजलास में फ़ैसिलो कयो वियो त SSP जैकमाबाद DC समेत ॿियनि लाॻापियल अमलदारनि सां मुलाक़ातूं करे खेनि मसइलनि खां आगाह कयो वेंदो। जेकॾहिं जल्द अमली क़दम न खंया विया त एहतिजाजी तहरीक शुरू कई वेंदी। अंजमन ताजरान टंडोजाम जो हिकु अहम ऐं मुशावरती इजलास मुनक़िद थियो, जंहिंमें अंजमन जे सदर अब्दुल मनान राजपूत, अकबर राजपूत, नादर हसन ऐं ॿियनि शिरकत कई। इजलास दौरान वापारियुनि खे दरपेश मसइलनि ते तफ़सीली ग़ौर वीचार कयो वियो, जॾहिं त राब्ता वधाइण ते पिणु इतफ़ाक़ कयो वियो। मसइलनि जी हल लाइ मुसलसिल कोशिशनि खे यकीनी बणाइण जो बि फ़ैसिलो कयो वियो।
इजलास में चयो वियो त मसइला हल न थियण जी सूरत में एहतजाज कयो वेंदो। सिंधी अदबी संगत शाख सांगड़ जी दस्तूरी गरजाणी नामियारे अदीब लेखक ऐं मुहक़िक़ डॉक्टर मुबारक लाशारी जी सदारत में थी गुज़री, जंहिंमें सारंग निज़ामाणी गज़ल पेश कयो, अज़ीम रुंझो रहमान अब्बास जे नावल ते तबसरो पेश कयो, मीर हसन मरी कहाणी भगवानी पेश कयल तख़लीक़नि ते सदारती राय ॾींदे डॉक्टर मुबारक लाशारी चयो त सारंग निज़ामाणी जे गज़ल में समाजी सूरतहाल जा अक्स समायल आहिनि। हीअ गज़ल ॾाढो ख़ूबसूरत आहे। मीर हसन मरी जी कहाणी ते राय ॾींदे डॉक्टर मुबारक लाशारी चयो त मीर हसन मरी जी कहाणी ॾाढी मेचूअर आहे। हिन कहाणी जा किरदार फितरत सां वेझड़ाई रखनि था। अज़ीम रुंझो जे तबसरे ऐं अदबी संगत जी गरजाणी बाबति राय ॾींदे डॉक्टर मुबारक लाशारी चयो त अदबी संगत शाख सांगड़ जे दोस्तनि जो थोराइतो आहियां, जिन दावत ॾेई मूंखे मान बख़्शियो। अदबी क्लासनि में सिखण लाइ घणो कुझु हुजे थो। हर दोस्त खे हिकु नए दोस्त खे गरजाणी में ज़रूरु आणणु घुरिजे। डॉक्टर मुबारक वधीक चयो त अज़ीम रुंझो नावल ते बहितरीनु तबसरो कयो आहे। अमर लगारी, ए आर आज़ाद, मीर हसन मरी, कासिम आदल लगारी, अज़ीम रुंझो, राजन मंगरियो, इब्राहिम मंगरियो, वलीमुहम्मद ख़ासकेली, नूर ख़ान, आदिल पहवर तनक़ीद में हिसो वरितो। सिंधियन नेशनल कांग्रेस यूनिट जाति जी गरजाणी ॻोठ कामिल हिंगोरो में जाति यूनिट जे चीफ ऑर्गेनाइज़र अली अकबर हिंगोरो जी सदारत में थी गुज़री, जंहिंमें डिप्टी चीफ ऑर्गेनाइज़र उज़ैफ़ा रुंझो, ऑर्गेनाइज़र बाबर अली हिंगोरो समेत ॿिनि दोस्तनि शिरकत कई। उन मौक़े ते क़ौमी सियासत सां दिलचस्पी रखंदड़नि सां कचहरी कई वई। दोस्तनि सिंधियन नेशनल कांग्रेस जी जदोजहद आइन मंशूर ऐं मरकज़ी क़यादत ते एतमाद कंदे सिंधियन नेशनल कांग्रेस में शमूलियत इख़्तियार कई। शमूलियत कंदड़नि में रिज़वान अली समेजो, अनस समेजो, हाजी अहमद थहीम, फ़याज़ अली हिंगोरो, अली असगर हिंगोरो, अयाज़ अली हिंगोरो ऐं ॿिया शामिल हुआ। अवामी तहरीक जे मरकज़ी सदर एडवोकेट वसंत थरी, मरकज़ी जनरल सेक्रेटरी एडवोकेट साजिद हुसैन महेसर, मरकज़ी अॻवान डॉक्टर रसूल बख्श ख़ासकेली, नूर नबी पलीजे ऐं एडवोकेट अयाज़ कलोई पंहिंजे जारी कयल बयान में चयो आहे त पीपल्स पार्टी सरकार थर मां कोयलो खणी खपाए थी, बदिले में थरवासियुनि खे बीमारी, बुख ऐं बदहाली खां सवाइ कुझु बि नथो मिले। वॾे पैमाने ते कोयले जी खोटाई सबबि सिंध में माहौलियाती तब्दीलियुनि ऐं वेबाई बीमारियुनि जे फैलिजण जो ख़तरो आहे। थर, कराची, बदीन, सांगड़, दादू, घोटकी समेत सिंध जे हर ज़िले मां क़ीमती मैदनियात निकिरे थी। सिंध में सामूंडी बंदरगाह बि आहे। उन बावजूदि सिंध जा माण्हू बेरोज़गारी ऐं बुख सबबि ख़ुदकशियूं करण ते मजबूर आहिनि। बिजली ठाहींदड़ कंपनियुनि खे थर मां किरोड़ें टन कोयलो ॾिनो वियो आहे, पर उन बावजूदि सिंध खे घुर्बल बिजली नथी मिले। सिंध मां पैदा थींदड़ बिजली ते तख़्त लाहौर जूं सनतूं हली रहियूं आहिनि, पर सिंध जे सनतुनि खे बिजली नथी मिले। हिकु साज़िश तहत सिंध मां सनत पंजाब मुंतक़िल कई पई वञे। अॻवाननि चयो त पीपल्स पार्टी सिंध जा वसीला विकिरो करे सिंध खे भड़भांग ऐं बयाबान करणु चाहे थी। बिलावल ज़रदारी सिंध हुकूमत खे सिंध जा वसीला विकिरो कंदड़ गिरोह बणाए छॾियो आहे। सिंध सरकार अवामी भलाई ते टको बि ख़र्च नथी करे। बिलावल खे वज़ीर अज़म बणाइण लाइ सिंध जा समूरा वसीला विकिरो कया पिया वञनि। कारपोरेट फार्मिंग ऐं ग्रीन पाकिस्तान जे नाले में मज़लूम क़ौमनि जे वसीलनि ते कब्ज़ो कयो पियो वञे। पीपल्स पार्टी कारपोरेट फार्मिंग जी हिमायत करे क़ाइदे अज़म जे पाकिस्तान खे क़त्ल करण जी साज़िश कई आहे। पीपल्स पार्टी इक़्तिदार जी लालच में 70 जे ॾहाके में बि मुल्क टोड़ायो हो। हाणे बि पीपल्स पार्टी साॻी साज़िश करे रही आहे। पीपल्स पार्टी गैर जमहूरी क़ुवतनि जे इशारनि ते नचंदड़ कठपुतली आहे। पीपल्स पार्टी कारपोरेट फार्मिंग जहिड़नि क़ौमनि जे क़ातिल मनसूबनि खे रद्द करे या हुकूमत छॾे ॾिए। सिंध जा वसीला तीनवाल कंदड़ पीपल्स पार्टी खे सिंध मथां हुकूमत करण जो को बि इख़्तियार नाहे। क़ौमी अवामी तहरीक जे सरबराह अयाज़ लतीफ़ पलीजे चयो आहे त दरिया में पाणी अचण बावजूदि लाड़ में हथरादू पाणी जी खोट कई वई आहे। बदीन, सिजावल, ठठी, टंडे मोहम्मद ख़ान ज़िलनि जे काफ़ी शाख़नि में पाणी नाहे। ॾुकार वारियूं हालतूं पैदा कयूं वयूं आहिनि। इरिगेशन खाते में सभ खां वधीक करप्शन आहे। सिम, नालियुनि, शाख़नि ऐं वाहन जा बंद मज़बूत न आहिनि। खाटी नथी थिए, सफ़ाई नथी थिए।
ईंदड़ बजट कागज़नि में ॾेखारे हड़प कई वञे थी। जॾहिं थोरो पाणी अचे थो त शाखनि खे हथरादू घारा हणाए ॻोठ ऐं फसल ॿोड़ाया वञनि था। उन्हनि घारनि जे नाले में बि किरोड़नि जी करप्शन कई वञे थी। पंहिंजे जारी कयल बयान में अयाज़ लतीफ़ पलीजे चयो त सिंध खे हिकु तरफ़ पंहिंजे हिसे जो पाणी नथो मिले, ॿिए तरफ़ हुक्मरान तबिके जे कब्ज़े में पाणी आहे। वज़ीर MNA MPA हकूमती वॾेरा ऐं सरदार ज़बरदस्ती पाणी खणी वञनि था। जेके हुकूमत सां तालुक़ में न आहिनि उहे पाणी खां महरूम आहिनि। हज़ारे एकड़नि जा आबादगार बर्बाद थी विया आहिनि। पाणी जी मुसलसल खोड़ जे करे आबाद ज़मीनूं बंजर थी वियूं आहिनि। बदीन सिजावल ठट्टो ऐं टंडो मोहम्मद ख़ान ज़िला ॾहाका अॻु में ज़रखेज़ ऐं शुगर स्टेट जे नाले सां सुञाता वेंदा हुआ। उन्हनि ज़िलनि खे पाणी खां महरूम करे बंजर बणायो वियो आहे। हाणे सारियूं बि नथियूं थियनि। जेके सारियूं पोखियूं वियूं आहिनि उन्हनि लाइ पाणी नथो ॾिनो वञे। अयाज़ लतीफ़ पलीजे जो चवणु हो त पाणी जी खोड़ ख़िलाफ़ बदीन सिजावल टंडे मोहम्मद ख़ान ऐं ठठे जा आबादगार सरापा एहतजाज बणियल आहिनि। क़ौमी अवामी तहरीक आबादगारनि सां एहतजाज में गॾु आहे। पाणी लाइ जदोजहद खां सवाइ ॿियो को रस्तो न आहे। वफ़ाक़ी हुकूमत ऐं सिंध हुकूमत सिंध खे पंहिंजे हिसे जो पाणी ॾिए ऐं जेको पाणी मिले थो उन जी मुनसिफ़ाणी विर्छ बि कई वञे। बदीन सिजावल ठठे ऐं टंडे मोहम्मद ख़ान ज़िलनि में पाणी जी हथरादू खोट ख़तमु कई वञे त जीअं आबादगार पंहिंजा फसल पोखे सघनि। दहशतगर्दी जे अंत वारी अदालत में सिंधियन नेशनल कांग्रेस पारां 18 मई 2025 ते सिंध मार्च करण जे ॾोह में दाख़िल कयल बग़ावत ऐं दहशतगर्दी वारनि केसनि में सिंधियन नेशनल कांग्रेस जो मर्कज़ी चीफ ऑर्गेनाइज़र मोहब आज़ाद, मर्कज़ी डिप्टी चीफ ऑर्गेनाइज़र सारंग जोयो, मर्कज़ी ऑर्गेनाइज़र सोणी जोयो, सिंधियन नेशनल स्टूडेंट्स फेडरेशन जो मर्कज़ी चीफ ऑर्गेनाइज़र गनी अमान, क़ौमी कारकुन शबीर लगारी, सिंध सभा जा कारकुन राजा चांडियो ऐं शबीर संजराणी कोर्ट में पेश थिया। दहशतगर्दीअ जे अंत वारी अदालत नंबर 1 में पेश थियण ते ख़बर पई त केस ATC कोर्ट नंबर 2 सेंट्रल जेल हैदराबाद में ट्रांसफ़र कयो वियो आहे। जंहिंखां पोइ समूरा कारकुन सेंट्रल जेल अंदरि क़ाइमु ATC कोर्ट नंबर 2 में पेश थिया, जिते ईंदड़ ॿुधणी जी तारीख़ 19 जुलाई ॾिनी वई। उन मौक़े ते वकील ज़फ़र चांडियो ऐं गुल मोहम्मद ॾाहिरी पिणु केस में पेश थिया। जॾहिं त उनखां पोइ सिविल कोर्ट में एडवोकेट मुख़्तियार सिमायर, एडवोकेट काशिफ़ सूमरो, सनाफ़ लतीफ़ाबाद कॉलेज जे अॻवान नदीम चांडी ऐं ॿियनि पिणु केस बाबति मुलाक़ात करे गुफ़्तगू कई। सिंध स्टूडेंट्स फेडरेशन जसाफ पारां कारपोरेट फार्मिंग जे नाले ते सिंध ज़मीन जी नीलामी, सिंधू दरिया मथां किनारनि जी अॾावत, सिंधू जे फितरी वहिकरनि खे बंदि करणु, सिंध में मज़हबी इंतिहा पसंदी, मोरो में रियासती जबर ऐं क़ौमी कारकुननि खे खंभे गुम करणु ख़िलाफ़ मरहलेवार एहतजाजी तहरीक जो ऐलान कयो आहे। पहिरें मरहले में कराची प्रेस क्लब अॻियां जसाफ मर्कज़ी तर्जुमान लतीफ़ बुघियो, जसाफ अॻवान वाजिद चाचड़ जी अॻवानी में ऐं नवाबशाह प्रेस क्लब अॻियां जसाफ चेयरमैन शहज़ाद चांडियो ऐं वाइस चेयरमैन काशिफ़ किरियो रांझा सिंधी जी अॻवानी में 48 कलाकनि जी बुख हड़ताली कैंप क़ाइमु कई वई आहे। जॾहिं त ॿिए मरहले में 15 जुलाई खां हैदराबाद ऐं नवकोट में बुख हड़ताली कैंपूं लॻायूं वेंदियूं। जॾहिं त राति देरि सां जसाफ कराची पारां कराची प्रेस क्लब अॻियां बुख हड़ताली कैंप क़ाइमु कई वई हुई, जंहिंखे रियासती इदारनि राति देरि सां चढ़ाई करे पटे छॾियो। शहदाद कोट में जसाफ पारां ऐलानियल किताबी स्टॉल ते पिणु शहदाद कोट पुलिस चढ़ाई कई ऐं स्टॉल खे पटे छॾियो। हीअ असीं अवां जी ख़िदमत में पेश करे रहिया हुआसीं ख़बरूं। हाणे पेश करियूं था तबसरा ऐं तजिया। मुल्क अंदरि महांगाई माण्हुनि जो जीअण जंजाल करे छॾियो आहे। आम वाइपे जूं शयूं आवाम जी पहुच खां परे थींदियूं पियूं वञनि। हिन वक़्तु माण्हू ॿिटे अज़ाब में आहिनि। हिकु पासे हुकूमत हर खोट ऐं ख़सारो आवाम मां पूरो
कंदे उन्हनि जो जीअण जा गस सोढ़ा करे रही आहे त ॿिए तरफ़ मुख़्तलिफ़ माफ़ियाऊं महांगाई वधाए आवाम जो रत सत निपोड़े रहियूं आहिनि। महांगाई उन नहज ते पहुची वई आहे जो ग़रीब आवाम जी ज़िंदगी जे बुनियादी इस्मनि ताईं रसाई बि मुश्किल बणिजी वई आहे। माण्हू जेके पंहिंजनि बचनि खे हिकु वेलो मानी मस खाराए सघंदा हुआ, हाणे उन्हनि जे लाइ इहो बि वस में न रहियो आहे। शुमारियात जी हफ़्तेवार रिपोर्ट में मुल्क अंदरि खंड जूं क़ीमतूं वधी वञण ऐं मुल्क में खंड जे फ़ी किलो जी क़ीमत डबल सेंचुरी मुकमिल करे वठण जी तस्दीक कई वई आहे। हिकु हफ़्ते में खंड जी फ़ी किलो क़ीमत में ₹2.52 वाध थियण खां पोइ खंड ₹200 फ़ी किलो ताईं पहुची वई आहे। रिपोर्ट मूजिबि मुल्क में महांगाई जी शरह में लगातार इज़ाफ़ो थी रहियो आहे, जंहिं सबबि उणिवीह ज़रूरी शयुनि जे क़ीमतनि में वधीक वाध थी आहे। हलंदड़ माली साल जे ॿिए हफ़्ते में बि मुल्क में महांगाई वधण जो रुझान जारी आहे। हफ़्ते दौरान मुल्क में हफ़्तेवार महांगाई जी रफ़्तार 0.95% वधी आहे, जॾहिं त उन खां गुज़िरियल हफ़्ते में बि 0.73% इज़ाफ़ो रिकॉर्ड थियो हो। अहिड़ी तरह हलंदड़ हफ़्ते में सालियानी बुनियादनि ते महांगाई में इज़ाफ़े जी शरह 1.23% रही आहे। मुल्क में महांगाई ॾींहों ॾींहुं वधी रही आहे ऐं हालत इन हद ताईं वञी पहुती आहे जो माण्हुनि लाइ जिस्म ऐं रूह जो रिश्तो बरक़रार रखण बि मुश्किल बणिजी वियो आहे। माण्हू पंहिंजे बचनि खे हिकु वेले जी मानी बि न पिया खाराए सघनि। महांगाई खे कंट्रोल करण लाइ हुकूमत वटि को बि मैकेनिज़म न आहे। वापारी ब्लैक मार्केटिंग ऐं ज़ख़ीरा अंदोज़ी कंदड़ धुरियूं अवाम खे ॿिन्ही हथनि सां फुरे रहिया आहिनि। उहे जॾहिं बि चाहिनि था तलब ऐं रसद खे ग़ैर मुतवाज़िन करे महांगाई खे महमेज़ूं हणी था छॾनि। हद त इहा आहे त खंड, गिह, अटे ऐं ॿिनि आम वाहिपे जे शयुनि जे अघनि ते बि हुकूमत जो को कंट्रोल कोन्हे। हिकु तरफ़ हुकूमत महांगाई में इज़ाफ़ो कंदी वञे त ॿिए तरफ़ ढरी इंतिज़ामी गिरफ़्त जो फ़ाइदो वठी नाजाइज़ नफ़ेखोरी कंदड़ वापारी ऐं दुकानदार पंहिंजे तरफ़ां अघु वधाए रहिया आहिनि। गुरबत ऐं अणहूंद सबबि ख़ुदकशियूं बि वधी रहियूं आहिनि। जीअण जी अज़ियत एतिरी त सरसे सवाई थी वई आहे जो माण्हू ज़िंदगी ते मौत खे तरजीह ॾियण लॻा आहिनि। हुकूमत आवाम खे फ़ुरूट कंदड़नि जे रहम ऐं करम ते छॾे ॾिनो आहे। महांगाई रोकणु कंहिंजो कमु आहे, उन बाबति को वाज़िह तरीक़ेकार कोन्हे। इख़्तियार धणियुनि खे गुज़ारिश आहे त महांगाई खे कंट्रोल करण लाइ तहरुक वरितो वञे। खंड समेत आम वाहिपे जे शयुनि जे अघनि में वाध खे रोकियो वञे। ॾिठो वञे त महांगाई जो हिकु सबबु इंतिज़ामी अफ़रा तफ़री पिणु आहे। हुक्मराननि जी गिरफ़्त ढरी हुजण जे करे उहे मामरनि खे कंट्रोल न पिया करे सघनि। साॻे वक़्तु सियासी अदम इस्तेहकाम पिणु महांगाई में वाध खे बुनियादु फ़राहम पियो करे। हुक्मरान जी नाकामी इहा आहे जो उहे मुल्क लाइ बहितर मुआशी पॉलिसियूं इख़्तियार करे न सघिया आहिनि। बहितर मुआशी पॉलिसियुनि सां ई महांगाई खे कंट्रोल करे सघिजे थो। उन सां गॾोगॾु पाड़ेसरी मुल्कनि सां वापार बि महांगाई में लाथ जो सबबु बणिजी सघे थो। जॾहिं त हिकु इस्म पाड़ेसरी मुल्क खां दुबई पहुची ऐं दुबई मां असां इम्पोर्ट करियूं त ज़ाहिर आहे त उन जी क़ीमत घणी हूंदी। ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त बहितर मुआशी पॉलिसियूं जोड़े महांगाई ते कंट्रोल कयो वञे। नाजाइज़ नफ़ेखोरनि खे क़ानून जी गिरफ़्त में आणण लाइ उपाउ वरिता वञनि। अवाम खे माफ़ियाउनि जे रहम ऐं करम ते न छॾियो वञे। सुप्रीम कोर्ट चयो आहे त सिंध में FIR दाख़िल करण में देर जो लाड़ो ॻणती जोॻो आहे। सुप्रीम कोर्ट जे जस्टिस अतहर मिनल्लाह अहिड़ा रिमार्क्स क़त्ल जे इल्ज़ाम हेठि आयल हिकु जवाबदार जी बरियत वारी अपील मंज़ूर करण वक़्तु पुलिस जे ग़ैर ज़िम्मेवार रवैये ते ॾिना। जस्टिस चयो त पुलिस ॿिनि ॾींहंनि खां पोइ FIR दाख़िल कई, जेका आइन जी सिधी सही भञकड़ी आहे। पुलिस ताक़तवर तबिके जी ख़िदमत करे रही आहे, अवाम जी न। पुलिस स्टेट जो तासिर निहायत ख़तरनाक आहे। सुप्रीम कोर्ट जे जस्टिस अतहर मिनल्लाह पुलिस जे रवैये ख़िलाफ़ 30 सुफ़्हनि ते ॿधल फ़ैसिलो लिखी छॾियो, जंहिंमें अदालत क़त्ल जे इल्ज़ाम हेठि आयल जवाबदार सीताराम जी बरियत जी अपील क़बूल कई ऐं शक जो फ़ाइदो ॾींदे खेसि आज़ादु करे छॾियो। अदालत पंहिंजे फ़ैसिले में चयो त प्रोसिक्यूशन जवाबदार ख़िलाफ़ सबूत पेश करण में नाकाम रही। जस्टिस अतहर मिनल्लाह रिमार्क्स ॾींदे चयो त FIR जो वक़्त ते दाख़िल करणु पुलिस ऑफिसर जो आइनी ऐं क़ानूनी फ़र्ज़ु आहे। देर न रुॻो सबूतनि खे ज़ाया करे थी, पर बेगुनाह माण्हुनि खे बि कूड़नि केसनि में फासाए सघे थी।
अदालत सिंध पुलिस जे रवैये ते सख़्त ॻणती ज़ाहिर कंदे चयो त सिंध में FIR दाख़िल करण में देरि जो रुझान ख़तरनाक आहे जेको कमज़ोर ग़रीब ऐं पुठिते पियल तबिक़नि सां ज़ुल्म जे बराबरि आहे। अहिड़ी रवेश सां मुल्क में पुलिस स्टेट जो तासिर पैदा पियो थिए। असां सम्झूं था त जेको कुझु सिंध में थी रहियो आहे उन ते बारीक बीनी सां नज़र विझण सां अंदाज़ो थिए थो त क़ानून ख़ामोश आहे या उहो कंहिं ग़रीब गुरबे खे रिलीफ ॾियण में त मुकमिल तौरु नाकाम थी वियो आहे। समाज में जेको ॾफेड़ पैदा थींदो आहे आम ऐं ग़रीब माण्हू सां जेकॾहिं को बासर फ़र्द ज़ुल्म ज़्यादती करे थो उन दौरान क़ानून जो कमु आहे त उन अमल खे रोके। उन जे करे ई हुकूमत मुख़्तलिफ़ इदारा क़ाइमु कया आहिनि जंहिंमें क़ानून ते अमल कराइण लाइ सिविल इदारो पुलिस जो आहे। सिंध में हिकु ॾींहं में केतिरनि इलाइक़नि अंदरि बदअमनी चोरी अगवा ऐं ॿियनि ॾोहनि जूं दर्जन खां वधीक वारदातूं थियनि थियूं। हुकूमत जे लाॻापियल इदारनि पारां कंहिं क़दम न खणण ख़िलाफ़ हथे ख़ाली माण्हू पंहिंजी हैसियत मुताबिक़ मुज़ाहिरा करे एहतिजाज नोट कराइनि था पर सरकार उन्हनि जी हिकु बि ॿुधण लाइ तयारु न हूंदी आहे। दुनिया में क़ानून कमज़ोर खे सोढ़ो करण जे लाइ जोड़ियो वेंदो आहे। उहो घणो पुराणो रिवाजु आहे जेको हर दौर में थोरी घणी फेरफार सां जारी सारी आहे। क़ानून जोड़ियो त हिकु मक़सद जे लाइ वेंदो आहे पर उहो अक्सर इस्तेमालु कंहिं ॿिए मक़सद लाइ थींदो आहे। उन करे हिन भेरे बि मीडिया वारनि खे अहिड़ो ई ख़तरो आहे। जमहूरियत यानी त घणनि माण्हुनि जी राय सां क़ाइमु थियल अवाम जी भलाई वारी हुकूमत जंहिंजे थंभनि में क़ानून जोड़ींदड़ इदारा पार्लियामेंट क़ानून लागू कंदड़ इदारा हुकूमत जी इंतिज़ाम हेठि कमु कंदड़ इदारा पुलिस फ़ौज मुख़्तलिफ़ खाता क़ानून जी तशरीह कंदड़ इदारा यानी अदलिया शामिलु हूंदा आहिनि। इहो दुरुस्त आहे त नाले में उहे समूरा इदारा मौजूदु आहिनि पर क़ानून ते असराइते नमूने अमल नथो कयो वञे जंहिं करे अहिड़े क़िस्म जूं शिकायतूं साम्हूं अची रहियूं आहिनि। हीअ असीं तजिया ऐं तबसरा अवां जे समातनि जी नज़र करे रहिया हुआसीं। इन ते ई प्रोग्राम ख़बरुनि जी दुनिया जो वक़्तु पुॼाणी ते पहुचे थो। पंहिंजे मेज़बान हबीब लगारी खे ॾींदा इजाज़त। जॾहिं पेर तेॾहिं ख़ैरु। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन